जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नितिन दुबे, मोर सबो सुनइया मन ला, संगीत प्रेमी मन ला मैं प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। आज मैं आपके बीच में एक ऐसे वीडियो शेयर करने वाला हूँ। ये वीडियो ला मोला मोर बहनी लक्ष्मी कंवर, जो कि बहुत अच्छे सिंगर है, बहुत ही बढ़िया सिंगर है, वो मोला भेजिस आज। और बहुत ही वीडियो में देखे मैं एक बहुत ही छोटा लड़का, बहुत ही कम उम्र के लड़का, मोर गाना रायगढ़ वाला राजा, जो अभी बहुत ट्रेंडिंग में चलत हे, ओला गात हे। मोला अतका खुशी होइस, अउ मोला लगत हे कि ये लड़का मन आने वाला संगीत के फ्यूचर है। आप मन जरूर सुनो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करके ये वीडियो ला वायरल करो। वैसे तो हमर छत्तीसगढ़ में टैलेंट के कमी नहीं है, लेकिन जरूरत होथे वो टैलेंट ला प्लेटफॉर्म देहे के, ओला सही प्लेटफॉर्म देहे के। अउ हमर कना तो हमर राज्य में कोई छत्तीसगढ़ी चैनल तो अभी तक बनिस नहीं है, फिर भी मोर यूट्यूब चैनल में मैं ये वीडियो डालत हूँ, ताकि वो लड़का ला प्रचार प्रसार मिले। अउ अगर कोई भी टैलेंटेड लड़का ऐसे गांव के जो भी बढ़िया गाथे या कोई कविता पढ़थे या कोई गाना लिखथे या डांस करथे, तो मोला वीडियो मोर व्हाट्सएप नंबर में भेज सकत हे या मोला मेल कर सकत हे या मोला इंस्टाग्राम में रील के माध्यम से भी मोला टैग कर सकत हे। मैं वो वीडियो ला जरूर अपन यूट्यूब चैनल में अपलोड करके ओला प्लेटफॉर्म दे के कोशिश करहा। तो आवा देखो वो लइका के गाना। सप सुंदरी ते मोर पहला प्यार रे, देख नहीं तर तो जी तार रे, ते बन जाए मोरे मजनू कटार रे, तोला देखे बर बन गे मन कार कार रे, मेरे गढ़ वाला राजा, मेरे पुर वाली रानी, हाँ कर ले मोसे प्यार प्यार रे, हाँ, हाँ, हाँ कर ले मोसे प्यार प्यार रे, ते सप सुंदरी ते मोर पहला प्यार रे, देख रही तोर तो जी तार रे, ते बन जाए मोरे मजनू कटार रे, तोला देखे बर बन गे मन कार कार रे, मेरे गढ़ वाला राजा, तेरे पुर वाली रानी, हाँ कर ले मोसे प्यारी प्यार रे, हाँ, हाँ, हाँ कर ले मोसे प्यारी प्यार रे।